कइसे करबो? अब पानी निकलथे तेला नी पाए। आई, कहाँ पाहन या? ये बटन ला पाहन। बटन ला पाहन वो। मत चपकबे। काबर वो? ओती पानी निकल जाय। आई, नी चपकों दाई, नी चपकों या। मगर एक बात हे परमिला। आई, का बात हे या? ये बटन कतना सुंदर दिखत हे। ये दाई, एक नंबर दिखत हे वो, एक नंबर। इही ला का कथे मालूम हे? आई, का कथे? बहुत प्यार करते हैं तुमको बटन, बहुत प्यार करते आई, का या? और ला, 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 ला। हाँ, हाँ, धीरे से, धीरे से, हाँ, हाँ, धीरे से, धीरे से। जो नवा बहुरिया आथे, वो कइसे चलथे बेंदरी पीला? तोला कहीं लागे वो खेत खार में मोला बेंदरी पीला बना दिया। अउ उरक घंटे में आऊ, लुझरुम, लुझरुम। आई, त गाना हा बंद होगे कहिके नी करती हो। ये तिया? आई ले वो। मत दबाबे, बार बार बता। बताओ दाई। ये कना रहे रहन हमर बटन कना। आई हा वो। ए मन त अभी मेड़ में बइठे दिन हे वो। अब कति जान वोट करा गे हवे। समझ में नहीं आय भाई। अरे! आई, त वो नहीं आथे का यार? ऐसे पोक दी। ये दाई, पोखी दी, फेंक के मारू, पट के मर जाई वो। मर जाय। ताया। अरे केशव। अरे नो हे वो। कोने चिल्लाथे? कोन हे? अबे भाई। चार गोड़ के कुकुर ला देखे पर एकर थोथना ला मत देखे का। अरे बात का? एमा काबर आत होय दे? ते कइसे करत हस रे बिजली बोर्ड करा? का बा? का करत हस? काबर आस इहाँ? तोला का करना हे? मोला बोर चालू करना हे। कइसे करबे तहन चालू होही? अतका भी होश नहीं हे, बोर कइसे चालू किए जाथे? नहीं हे, नहीं हे। बटन दबाहूँ, बोर चालू। बटन ह काखर ए गोलू? तोर ए। त तोर हिम्मत कइसे होय मोर बटन ल दबाय के? तोला तोर बोर से पानी निकालना हे ना? तोर बोर ह पांच पावर हाउस के। आई, अरे ओ, अरे। पहिली ते निंगबे। आई, हाँ वो। ओकर बाद तोर बाई ल खुसेरबे। आई, हाय। अउ हाइट के हिसाब से शायदे पहुंच सकहूं। ई कहाँ हमारी वो ये देखावे? छोटे बौना पद्धति के। आई, हाँ वो। तब एक झन हा तोर बाई ह सिर्फ सब, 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 सब तीरी। तीरी वो, तीरी। तहन तोर मुंह पूरा खी। तहन कइसे पूरा खी बहरा में? ये दिया। येती बता, येती। ये दे। बने बाटत हे, बने बाटत हे। मगर हाँ। लेकिन हाँ। बड़ा बटन दबा रहा है। चल हट ओती। जा रे मूर्ख, तोर से का बात करूं फालतू। हाँ, हमन मूर्ख हन। तें बने हस का? ए, सुमन, मैं सोचेंव घर से खेत तरफ जाबो तो मन हल्का हो जाही, हाँ। लेकिन सीधा विपरीत हो गे। खेत तरफ आए के बाद तो मन में अउ ज्यादा बोझा हो गे। हाँ। एक काम करथन, प्रेम ला रहन दे खेत तरफ। चल घर तरफ जाबो। चल या। ए, आया। चल घर तरफ जाबो। आई चल वो, कति चल ले बोरे डहरा बोया बटन। चल, चल, चल। ते कले करे डहा जाबो दई बड़। न, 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 रे, ड, ड, रे, ड, ड, रे, बिछाना। ना, ड, रे, ड, ड, रे, ड, रे, या। ये दे। अबे, अंदर कमरा रतनी पाए हन। आई जाड़ लागत हे। परछी ल पाए हन। आई हाँ वो। त परछी म बइठ। आई बइठबो नी का। ये दे। आई अब्बड़ जाड़ लागत हे यार। त कइसे करबे? आई एक कन तीर तीर बइठ। चल हट ओती। त गरम ही नहीं हो। का गरम ही? आई त तीर मेरा बहुत। ले तो भाई, अपने करथा। ए, ये गोठ करिस हवे का हो? अरे, ये मन तो अभी खेत डहर हे। अब इकर से पहले हमन निकले हमन निकले हवन। तेमन कइसे पहिली पहुंच गे? एमन कहीं मानत होही का वो? मानत होही? हाँ। काला मानही? सिद्धू मटिया या। सिद्धू मटिया। पता नहीं माई लोगन के दिमाग कहाँ रथे, उजुल बुजुल कुछ के कुछ सोच लेथे। अरे कुछ तो सोच समझ के बहुत बात करे कर। तेमन कइसे भागा गे तब? ये मन ह सीधा तरिया मेड़ बल्ले शॉर्टकट आए हे। तरिया पार बलिया? अउ तोला मेड़ पार में रेंगे बर डर लागथे। कांटा हे। त ये रोड बल्ले चल के, एकरे कारण से ते पीछे हस। हमर ले मन एकरे कारण से आगे होय। अरे! आई, ये दे दई, तिहार ल मनाहन, अउ मड़ई ल मनाहन वो। कोने त मंगइया खवइया हे, चिल्लावत हे। अरे, कहक मांगने खाने वाले। आई, का जाने? एक तो हमन अंदर जा नहीं सकत हन। आई, हमर परछी में कहीं इच्छा नहीं हे। कुछु देख तरा, मोर देखन ले ना जो, जाके देख ले। रा, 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 रा। अरे, इही माने काते। कोन गांव रथो बाबू? मांगने खाने वाले हो? तो नजर नी लाहे का रे? हो सकथे केस के बदला फुग्गा वाले हो। ये फालतू के बकवास बंद कर, समझे? यहू पार हे का तेरे? ए हा कोन ए? ए हा कोन ए? तोला ओकर से का मतलब हे? नहीं बताते त परिचय दिलाते। ते ये फालतू के बात बंद कर, बोले ना। हाँ। अबे रास्ता खाली कर। का ये कोन ए? नहीं बता सकस? मानबे ते ना, तोर बड़े दाई ए। ये बड़े दाई ए? हत रे बेईमान, ये घाम शीत ला नी सहाय, येला काबर ते जाड़ शीत में घुमात होबे। येला बने घर में राखते, अच्छा सब्जी बनाथे। ई हे। कहाँ जात हो बड़ दाई? मुँह नहीं हे का? ए, काय? ते रास्ता खाली कर, मोला अंदर जाना हे। तोर बकवास में नहीं रहना हे मोला। कते बर ले जाबे? दरवाजा से जाहूं। ए दरवाजा काखर ए? तोर ए। त तोर हिम्मत कइसे होई ए मोर दरवाजा बर ले जाए से? ते हा फालतू मोर से तोला तोर अंदर जाना हे ना, चाहे हवा म उड़ा के नी, चाहे परवल फोड़ के घुस, मोला कोई मतलब नहीं हे। ए, हटा। ये देखे, कहाँ हे हमर मुहा दिमाग चखेते हो, हैं? तोला तोर बाटा होश आवे नहीं हे। कते कर भी तो मुहाटी में चघे हो। आई भाई, आठ में का करे चखेते हो, आठ में काबर चघे हमारा? ए ओरछक छैहल हटाओ। बड़ी बाटा थे, बड़ी बाटा थे। अभी खुशन ना खोली में। Get out. ए, सुन। कहीं। इकर से मुंह लगना फुल फालतू हे, व्यर्थ हे, समझे ना? मोला तो इकर आवाज भी बिल्कुल पसंद नहीं। हाँ, तुम तो बने कोयला सन मार गोठियात हो। हमर कौआ सन गोठियात हो, त काबर आत हो? हाँ। आ मिट्ठू। तपत करू, तपत करू। अब तोला कइसे लागी? तोर मन कइसे लागे भइया, महला भीतर म तोर मन कइसे लागे? तोर बाई ला रेंगा ले खा रे खा। बड़ा कर लई हे रे। देहा माया वाला हो रे। कइसे लागिस? सब कइसे लागिस? कइसे गुठलू? नान चुसावे माचिस डब्बा से। तेखर पावर ल देख, अंदर जाहूं का। चल हट। ते कोन में से ठीक हस रे फिलफिली? अरे, पड़ही, कहाँ उड़ा जाबे? हाँ, हमन फिलफिली यार। कैसे ते का लगे सो? ते का समझथस, मोला एकर से लगे के शौक हे? बड़ा एक काम कर। का काम? हमला अभी अंदर जाए के मौका नहीं लगने वाला है। चलो, चारों कर। हमला कुछ दिन अभी अंगना में गुंजाइश करना है। करे या? इहिचे जिंदगी पहाना है कुछ दिन। एक काम कर, ते अंगना में चूल्हा गड़िया। हाँ। भूख के समय होगे, मैं कुछ खाए पिए के इंतजाम करत हूँ। सब चीज तो घर के अंदर में, का के लेबो, का लानबो, काला खाबो। फिर भी कोई बात नहीं, एक काम कर, ते आगी जला के रखे रह, मैं भैंसी दूह के आत हूँ, एक एक गिलास मार लेबो। चल, ठीक है। ए, भैंसी कहाँ है? ये तो बियारा में हावे। ला, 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 ला। आई, ये तो वो। बोला रे भैंसी। बड़े धान ला। ला, ला। बड़े बांध ना वो। तोला रे भैंसी। बड़े बांध ना। रहा तो पूछ के चलो धरत हे। तब बने धर वो। थोथना धर, थोथना ला। ऐसे। ए, काय तो रे? मार रे भैंसी, मार। मरन दे, मरन दे, मरन दे। मार। अरे! मार रे भैंसी, मार। काबर बांधे हस ओकर मुंह ला रे? कोने चिल्लाथे? काबर? काबर बांधे हस ओला? काबर? मोला अभी दूध दूहना हे, ओला चारा खिलाना हे, निकाल ओला। कते बार ले चारा खवाबे? ओकर मुंह बर ले। त ए भैंसी के मुंह काखर बंटवारा हे? तोर बंटवारा हे। त तोर हिम्मत कैसे ये बार ले चारा खवाए के? ते हाँ, बेफालतू के बात मत कर, समझे ना? बंटवारा ह तोला आज ले मालूम नहीं हे। सुन, कते बार ले खवाबे, कते बार ले दुहबे तेला। इहिती ले खवा, अब इहिती ले दुह ले। ए भैंसी थोथना मोर बंटवारा हे, चाहे करल मैं काट भी सकत। अगर भैंसी कुछ भी होइस ना, तब बताहूँ तोला। मरन दे। अई कहाँ पर डहला बांधे हन? हमर तो हम मरे ताही कहीं करे, तोला का करे बर हे? हाँ? अई बड़ा भाई। तोर डहला त हमन बांधे नहीं हन, ना धरे नहीं हन। हैं? तो डाल दूँ ना जी। जा रे नमक हराम। जा रे नून हराम। जैसे करबे वैसे पाबे रे तें हर। हाँ। पावत हस, पावत हस। पावत हस, ओ दे लोटा लोटा धर के जा। बंटवारा दे, भैंसी थोथना तोर का। अउ दुहे डहा मोहा ना तू। हाँ, घर में खुसर खुसर के पी पी कर रहा है यार। आई हो वो। ए जी, ये कैसे खाली हाथ आ हस? काला बताओं सुमन तोला बात ला। का हो गया? जैसे मैं दुहे बर गेंव ना तो टूरा के आदत ला देख, भैंसी के मुंह ला पूरा बांध दिस। ताकि भूसा ना खवा सके, ना चारा मत खिला सके। ऐसे ओकर दिमाग। अरे जब भूसा चारा नहीं खाही त कहाँ से दूध दिही? हाँ। एला अंदर रख। मोला समझ में नहीं आत हे कैसे किया जाए। भूख के समय भूख के बर्दाश्त नहीं होत हे। काला खान कैसे करन? भूख लागत हवे, तू लखर भूख लागत हे। अच्छा मोला ये बता। का? अच्छा कुकरी नजर नहीं आत हे, कहाँ हे? कुकरी तो बैठे हे यहाँ। बैठे हे? का? अच्छा ठीक। पानी तो गरम करे। अच्छा। पानी गरम हवे। मैं जात हूँ, जे ठन भी पारे होही सब ले एक साथ लेके आहूँ, उबाल के खा लेबो। चल ठीक है। ये का या? कुकरी कहाँ है? ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे। हाँ, सोराई। सर। वहाँ दे, वहाँ भागत, भागत, भागत है। आई। काकर तो कुकरा घले आगे हे या। काकर कुकरा है? मारना वो फेंक के। अरे, अजय तोला पारेल बाहर कुकरी। अई काकर तो पीला वाली घले आगे। वो पार हवे, वो पार हे। ते काबर कुदाथस कुकरी रे? भागिस, भागिस, भागिस। कोन हे? बन बिलवा हे का? बड़े वाला हरे वो। काबर कुदाए ते कुकरी रे? काबर? अरे बेवकूफ, जब पारे बइठे ते कुकरी कुदाबे? अई कुदाबो नहीं का कुदाबो, हमर कुकरी का जो कुदा। कुकरी काखर हे? तोर हे। त मोर कुकरी मैं कहाँचो परवा सकथों, तोला का करना हे? पागल टाइप के बात करथस। बड़ा भारी कुकरी परवाला हे। ओकर ए, छउवा बना के। आई, बड़ा कुकरी। चल हट ओती, चल या। आई, चलो, काला आदमी का। भज राधे गोविंदा, भज लाला हरि का प्यारा नाम है। भज राधे गोविंदा, भज लाला हरि का प्यारा नाम है। जो लाला हरि का प्यारा नाम है, भज लाला हरि का प्यारा नाम है। जो लाला हरि का प्यारा नाम है, भज लाला हरि का प्यारा नाम है। भज राधे गोविंदा, भज लाला हरि का प्यारा नाम है। भज राधे गोविंदा, भज लाला हरि का प्यारा नाम है। जय गोविंद, लाला हरि का प्यारा नाम है। जय नंदलाला जय गोपाला, जय नंदलाला जय गोपाला, जय नंदलाला जय गोपाला, जय नंदलाला जय गोपाला। भज राधे गोविंदा, भज लाला हरि का प्यारा नाम है। भज राधे गोविंदा, भज लाला हरि का प्यारा नाम है। भज लाला हरि का प्यारा नाम है। भज लाला हरि का प्यारा नाम है। ले बेबे ला उतार दो। हे राम भगवान, भगवंतीन जोंधरू घुनारू अघंती। आय। हे भगवान, काय हो? हे राम भगवान, भगवंतीन जोंधरू घुनारू अघंती। नहीं भुलांव, मोर परिवार के नाम ला नहीं भुलांव डोकरा। मर के देवता हो गे तभो ले नाम ले ला नहीं भुलांव मालिक। भगवान देवी देवता के साथ साथ तोर दाई बबा कका मन के नाम ला ले ला नहीं भुलांव। हाँ, नहीं, नहीं छोड़ों, नहीं छोड़ों डोकरा। अब मोला ये बता। काला वो? हमर तीर्थ यात्रा कइसे लगिस? तैं मत पूछ डोकरा। कइसे नहीं पूछों? तैं मत पूछ। पूछूं तो जतका देखे हों ततका मोर नजरे नजर में झूलत हे। मोर पीछे पीछे आथे तइसे लागथे डोकरा। सही बात हे। हाँ। जब भगवान देवी देवता मंदिर मस्जिद के दर्शन करथे ना, मालिक। तो आत्मा ला बड़ा सुकून हाँ, वो किस्मत वाली वाला डोकरा, तब देखेन वो रंग रंग के देखेन डोकरा। ये दुनिया में जनम धरेन, लेकिन हमर जीवन व्यर्थ नहीं गिस। नहीं गिस मालिक। आज तीर्थ यात्रा करे के मौका लगिस। मिलिस डोकरा। लेकिन उही मंदिर मस्जिद में बइठे रहय बड़े बड़े संत महात्मा मन, ते मन का कहय? अब्बड़ मोट मोट, अब्बड़ मोट मोट रहय डोकरा। ओमन सन्यासी साधु। ओही ला तो कथों। असने श्रोता समाज बइठे रहय तेला बतावे कथा के माध्यम से। हो, हो, बतात रहिस हवे। हे श्रोता समाज, हाँ, हाँ, हाँ। मंदिर भी उहीच हरे। कहाँ हे डोकरा? साधु मन बतात हे। हो, हो। अउ मस्जिद भी वहीच हे। अउ गुरुद्वारा भी वहीच हे। अउ उही साधु संत महात्मा मन भजन के माध्यम से उपास रंग रंग के कहय मालिक। अरे दिल ला छू के मन में बस गे। बड़ा सुंदर प्यारा भजन हे। ईश्वरी अल्लाह वाहेगुरु। चाहे कहो श्री राम, मालिक सबका एक है, अलग अलग है। राम रहीम। त कइसे तरिया करा उतारथस, डोकरा घर नी जाबो या? कइसे नहाबो कथस? हाँ। अरे, हमन तो सब नहा वहा के आवत हन का? नहीं, गाँव के तरिया में नहाही का कहत रहे? तैं भुला गे डोकरी। का ला? ओ, वहाँ ले तीर्थ यात्रा घूमे ले जितना भुला गे। घूमे, घूमे मालिक। हमन लइका का कहे रहिन? का कहे रहिन हो? दादा, दाई, जब तुमन तीर्थ यात्रा ले वापस होहू गा, हाँ। तो ये शिव मंदिर, ये तालाब के किनारे कोई आने जाने वाला मन ला खबर दे दुहू। हाँ, हाँ। तान हमन तुमला सुंदर परघा के लेगबो। ए, दाई चल देबो ते गारी खाबो डोकरा। सुनता है? बिना परघाए नहीं जावन हो, गारी खा जाबो। ले बैठन। आई जीतू। आई काय या? चल न या तरिया कोती जाबो। आई चल या जाबो। कइसे एको झिक नहीं दिखे डोकरी? अरे ठंडा तो घलो असने हे। आजकल तो घर घर नल जल। गरम गरम पानी। आई, ओ मंदिर करा बइठे हे, ते मन ह केशव भैया का दाई अउ ददा हरे काय? हव या, चल तो या। चल तो या। वहाँ टूरी मन हे। पाँव परत हों दाई। पाँव परत हों ददा। ले खुशी रहा बेटी। बने करे नोनी आए ते वो। एक चला हमन गोठियात हन, कइसे कुछ नहीं दिखे, तरिया डबरी मंदिर वंदिर में से कहात हन। ई ददा, हाँ। त तुमन कहाँ जाए रहे हो? तुमन कहाँ जानहू बेटी, बताबो तब जानहू। हमला 2 माह हो गे तीर्थ यात्रा घूमे ल गे रहेन। 2 माह? 2 माह के बाद आवत हन। अई अब्बड़ दिन लगिस। ना डोकरी। त एक काम करहू बेटी। काय काम ददा? हमर घर में जहू किशोर अउ केशो ला। हाँ। बता दूँ, खबर दे दूँ। हाँ ददा। दाई ददा मन आ गे भैया, परघाव के लेगू काका, अइसे कहिके तान सुरता करियो वाला। हाँ ददा। हाँ ददा। जल्दी जाओ। नहीं बुला, नहीं बुला, दाई, नहीं बुला। हाँ। हाँ। अरे भैया। ए केशव भैया। ए भौजी। वाह। अंदर कोती आओ नोनी हो। आई, हवस गा? आज बढ़िया सुरता करके आत हो। पाँव परत हों भैया। खुश रहो, मस्त रहो। कति डहन ले आना होथे नोनी? आई, हमन मन खेत डहर जा रहेन गा, हाँ, ओनिहारी देखे ला। हाँ, हाँ। तो डहा तरिया में तुम्हर घर दाई अउ ददा आ गे हे, मंदिर करा बइठे हे। दाई अउ ददा आ गे हे? हाँ। हाँ गा। मतलब मंदिर करा बइठे हे? हाँ। अरे, परघाय ल जाय ल लागही नोनी। हाँ ददा। हाँ, ददा। तब यही खबर बताय बर आहू। हाँ भैया। हाँ, बता, बता। कतिक पान हे दाई ददा मन हो, बने थे का? हाँ, बने हावे। हाँ, हाँ। त एक काम करथो नोनी, अंदर आओ, बइठो। नहीं, नहीं, नहीं बइठन भैया। अभी तोर भौजी आ जाही, तहन एक साथ सब झन मिल के परघाय बर जाबो। नहीं बइठन भैया, हमन मन। आई, त मेला होय त हाटी घूमे ल जाबो का? अच्छा, हाटी घूमे के बाचे हे। त? अच्छा ले, ठीक हे। अब हमर दाई ददा, हम तो जाबोच परघाय बर। हाँ, तुम तो जाओच। हाँ, ले ठीक हे नोनी, जाओ। हाँ, अब तुम भैया। दूसरा के तो का मतलब हे? कइसे भुला गे का डोकरा लइका मन वो? अब बनेच बने तो बता हन का? कानो कान बता हन, बता दे हो बेटी, अइसे कर। अतक बेले पता नहीं हे। अब अतक बेले आ जाना चाहिए भाई। ए भगवान, कइसे लइका मन भुलाइन का? अरे शीत लहर पर। दरिया किनारे में बइठे। बहुत ठंडा लागे। साल ल ओढ़बे। खुशी रहा बेटा। हरेव गा, कइसे बड़ बेर करेव? हाँ ले, खुशी रह बेटी, खुशी रह। ले चल डोकरा, ये दे आइन वो। का ला देखथस? ए, दाई के बैग ला उठा। त ये टूरा मोर कइसे पाँव नइ परे वो? नइ परिस हे वो। कहाँ परे हे? ये कइसे हे? दाई, ते उठ। रहा तो रे, रहा तो रे। आशीर्वाद लेना का? तोर दादा के पालगी करना बेटा। हमन तो दो महल आशीर्वाद लेके आत हन। बने बने घूमे हन बेटा, घर में आहन रे। पालगी करना भुलाथे वो, लइका मन कइसे करबे, भुलाथे। ये दे परिस। कइसे खर्रो खर्रो परथे कथंव। अच्छा, ले ना बेटा, उठूं रे, मैं तो उठूंगा। ले, अब कइसे? ले चल डोकरा। चल, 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 चल। चल, एमे बैठ। हे भगवान। चल भाई डोकरा। एक ठन अउ कुर्सी लाव ना गा मंदिर के ला। ले ना वो, मैं भी आवे बैठूं ताले बनिए। कइसे करबे कुर्सी ला तें? त कुर्सी में बैठूं का गा? कोई जरूरत नहीं। ते जा, तू जा। कहाँ बैठूं ये करा? यहाँ से तोला उठना नहीं। दादा लागा। अब बने सुख मया से ले गेला हो त लगते हो। ते एमे बैठ जाए। कइसे गोठिया खड़े? तोर दादा खड़े हे। अब बोला कुर्सी बैठे ला कथों। नी फबे बेटा। अरे मोर सामने वो नहीं बैठ सके। सब फबथे। नहीं बने, नहीं बने। ये ले ना बेटा, मैं एदे तीर में बैठूं। नहीं बैठे, मोर सामने नहीं बैठेगा। ले आ डोकरा, कुर्सी बैठ। मैं बैठूं ते फबही एक बार। ए हैया बैठ। कइसे करथे मनवा? ये दे, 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 दे। नहीं बैठा रे। उठ, उठ, उठ। ये ना, यहाँ दंद रथे, वो ना, वो ना दंद रथे। बिना ऑर्डर के बैठा था। ओ, ले जा, वाह। मालिक। कोई जरूरत नहीं तोर ऑर्डर वार्डर के अब। कइसे का तो उल्टा होही गा, उल्टा होही भाई, ये तो उल्टा होथे गा। कुछ उल्टा नहीं होय, ते तोर जगह में बैठे रह बस। त आगे पीछे करू। अइसे बनात होही डोकरा, 24 के आती, 25 के झपाती, नवा नियम बनाए हूँ। अब ले ते एकरे नियम में चलन दे। ले जा बैठ अब। ते बैठ तो यहाँ। बैठ। कइसे का? ले अब उल्टा हो चाहे सीधा होय, एकरन दे। नी फबाथे बेटा मोला रे हरे। तोर दादा के पाँव पूजा ल करो ना आगू बेटा। ते चुप तो वो पूजा कहो तले। दादा दादा लगा हस। अरे महूँ ओसनेच कहत हूँ भाई। नी अब उल्टा होही ना गा, कइसे करथो रे? बिल्कुल उल्टा हे। ए भगवान। चरण पियाथे, चरण पियाथे डोकरा। गोड़ धो के? हाँ। बाद में चाटही तोर पाँव ला। कोतवाल ला बता देबे, हाँका पार ली। ए ना जाबो तहन बताहूँ नहीं बेटा। तहन बतात हस। का मतलब तोला चिल्लाए से, बताए से डोकरा ला? कइसे नहीं बताहूँ गा, मोर राजा हे, मोर जोड़ी हे, मोर पति हे, बताहूँ एक कोई मतलब नहीं हे। अभी भी कहा तो कहा उल्टा होत। ते चुपचाप रह, आरती होना है अभी। ले उल्टा हो या सीधा हो, ले करो रे दादा। बोले जन्मदात्री मैया की। बोल रे, मोर कहाँ जाए बला हे? ये विघ्न बाधा मत बनना, मैं बता दूं। कौन किसम के सजा के थारी, तोरे आरती उतारो दाई वो, तोरे आरती उतारो दाई। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। ओम चंदनस्य महत्पुण्यम पवित्रम पापनाशनम आपदाम हरति नित्यम लक्ष्मी तिष्ठति सर्वदा। ले अब मोर ला कोन किसम के उतारहू ते? आगे डोकरा। तोर ला किसम किसम के उतारी। पारी तोर हे डोकरा, ले बैठ। ले जा, बैठ। ए, दाई के बेड ला जल्दी उठा। ये दे, मैं बैठों। ले तोर दादा के पूजा ला करो जल्दी, कहाँ जाबो? अरे! वाह रे, वाह रे, धोखादार बटपार टूरा। वाह रे, अतना बार मोला धोखा देस रे बेईमान नहीं तो। अब मैं कुर्सी में बने बैठे तो कहा, कुर्सी ला फेंक दे। बढ़िया हे बेटा, बढ़िया हे रे। ये मन हमन का समझे ना, काल कैसे कैसे नियम बनाथे कथों मैं। लेकिन महूँ बानी वाला हूँ बेटा, जब तक ये जगह से मोला परघा के नहीं लेगहू नहीं, तब तक यहाँ से मैं हटों नहीं रे। हाँ, चाहे कुछ भी हो जाए। हाँ, बहुत तो कोई और खबर। आई, कैसे एक झन बैठी हे बाबा? आई, गोठियात बैठे हे बाबा। अबे तुम्हर का हे? का होगे दादा? आना, आना। हरियर उसरे। मैं कतना जरा परेशान हूँ बेटी, मैं जानत हूँ, हैं? का होगे दादा? अच्छा, ये बता तो, हमर घर जब खबर दे लगे हो, तो हमर घर के माहौल कैसे रहिस हे? बने, बने दादा। कहीं लड़ाई झगड़ा असन तो नहीं रहिस का? नहीं दादा। त केशो रहिस नहीं, तेला बता। वो हा तो नहीं रहिस का? केशो नहीं रहिस हे? हाँ। त ये टूरा मन सुनता गोठिया होही का, आरी पारी लेगबो दाई ददा ल कहिके। कैसे? परघा के तोर दाई च ला लेगिन डोकरी ला। आई, त तोला नहीं लेगे दादा? बड़े टूरा बहू, दुए छिटा रही ने। आई, त तोला नहीं लेगे का? कोन जानी बेटी, अब लेगे कि नहीं लेगे, भगवान जाने। तुमन लेगहू परघा के? हाँ, लेगबो, लेकिन अभी नहीं ले जान। भैया मन आही तब लेगबो। एक काम अउ करो बेटी, मैं ज्यादा बात नहीं करूँ। हमर घर केशो खबर दूँ, मोर मन उसने कथे भाई, काबर पूरा राम सत्ता मंडली वाला हे। हो सकथे बाजा गीजा पूरा बस्ती लेके मत आए कथों। मोर मन कहाथे उसने। खबर दे दूँ, मैं जाके बता। हाँ, जा, हाँ, जल्दी जा। ए भौजी। ए भैया। ए केशव भैया। आई, का होगे नोनी, का होगे? आई। आई। पाँव परत हँव नोनी। खुशी रहो। आई, पाँव परत हँव नोनी। खुशी रह भौजी। कैसे आ? तुमन ला तो मड़ई बर, वह 3-4 दिन होगे कथे आहे कथे, वाचे आथो या? आई, ते कन्हाटी ले घूम के नहीं आबो या? ता आधू नहीं आते हो, आगू ले। सीधे कैसे गुस्सा आई तो पहली नहीं आते, कथों या, 3-4 दिन होगे। हाँ, ते तो बला रे। आई तो हमर घर अब्बड़ सगा सिला आहे, त कैसे छोड़ के जाहूँ नोनी? कतिक झन आहे? अब्बड़ झन। हमर दाई ददा मन आहे, अउ उहाँ भांचा आहे, त इचकर खड़े खड़े थोरे गोठियाहू, आओ ना भीतरी डहान या। बलावत घलो नहीं हस या। आई चाय बनाहूँ नोनी। आई का तुम्हार भैया कहाँ है? ले देखे, ये दे तोर भैया खड़े का वो? आई। पाँव परत हँव भैया। खुश रहो, खुश रहो, सदा चूड़ी अमर मत रहे, फेर पहिनो फेर फोड़ो। कैसे, कैसे गोठियाथे? कैसे गोठियाथे भौजी? आई बने कहाथे नोनी, ये दे दाई, फूटही तहन अउ पहिनहूँ, ऐसे कहाथे का या। समझे नहीं भाई ये मन ह। त आजकल जानथस नोनी, मिचिंग मिचिंग लुगरा, मिचिंग मिचिंग चूड़ी, त रंग रंग के। तभीचे भैया भौजी पहिना हे या ना? हाँ। त ए मन ह काकर काकर घर के हरे? आई त नहीं, ते नहीं जानस वो? आहा। त पूछ ना या। काकर घर के हरे? मोला नहीं जाना। आहा। भाई, क्या नहीं जाने देखी? बता दे। अउ जयमाला में वो दू ठक काड़ी ला धर के बजाथे तो गा पेट, ये गा के तो गा। ते हा पेट वाले घर के अस? त? इतना सम्मानजनक आदमी हो भाई। तब? त तोला अइसने कथरी गोदरी ल पहिना रहा। इधर उठ जाती है। ये हमर गाँव एक दिन बेंदरी नचाय ल रहे, तेला पहिने। सीधा सीधा कइसे गोठियाथस, आजकल के फैशन हे भैया। फैशन हे? त तैं का भौजी बर लेके देबे असनी की? वाह, तें काला जानबे, इही तो गोपी बहू हे। आई तो। कइसे? आया। ते हमर घर के हमी मन मत बिजरा। मैंने बिजरा वो नया। ई ता, इला जानथस ते ह? ये काकर घर के? ये तई कइसे नहीं जानस वो? ना जा रहा ये टूरी हा, तन हमरे ज घर आय वो कइसे नहीं जानस? अइसे करे ते हर। ता वइसे बुलाय रहा नहीं ती थारे या। आई, वो ना तबला बजाथे राम सत्ता में वो। हाँ। तिकरे घर के तो हे वो। सब कथे केशव तिकरे घर के। चुप। अरे तो का हो गया? मोरे नाम ला जमात हे। ये तो ई तो बुद्धि बता यार। लागी, लागी। का लागी? अतना नारियल नहीं होगा। का बा? त तोर नाम ला धरिस हे त? त हमर घर धरथन चे। आई, कभू कभू धरे लागथे नोनी, त हमन कभू नहीं, हमन महीना में एक दिन धरथन। सीधा ही धरा नहीं। त आज तो महीना पूरे त धरे हे। त काबर आहे पूछना? काबर आहे हो? ए दे भैया, हमन मन ना खेत धावनियारी देखे जा रहे हैं। हाँ। तो तरिया में मंदिर हावे नहीं, शिव मंदिर। हाँ, हाँ। तेकनी बाबा अउ दाई ह बैठे। बाबा अउ दाई बैठे हे? हाँ। कइसे टाइप के बैठे हे? हाँ। कइसे टाइप के बैठे? हाँ। त ती कइसे टाइप के बैठस गा? ये जइसे टाइप के। तोला कहीं नहीं लागे। हमर ददा हा तीरथ धाम ले आए होही। अरे, आगे हे। ताते के हे रे, काया तरिया में बला हे भैया। ओ, भगवान शंकर के मंदिर का ना? हाँ। ता कोन कोन हे? बाबा अच्छा तो हावे तो। डोकरी नहीं? नहीं। तोला का करे भाई डोकरी? ता एक काम करो, चलो तुमन हमर संग में चलो, मैं जइसे जइसे धरे ल कहत हों वइसे धरो। तो बता रहा हूँ काका धरे लागियो। इयो बती पार्वती चाहपति अगरबत्ती राष्ट्रपति लखोपति करोड़पति संगपति एक थारी धरो। आई धरबो वो, जतिक बता ततिक हाँ, वो चाय पत्ती सब ला घोर के ददा ल पिया पिया दे। आई वो पूजा सामान के नाम हरे नोनी। हाँ? हूम धूप सब, चलो धरो। आई, तते हाँ, हमन तैयारी करत हन, ते बस्ती वाला ल बताना हो। तुमन तैयारी करो। हाँ वो। सुनत हमर दाई ददा हो, जब हमर दाई ददा मन ह गीस ना, कहाँ गीस? तीरथ यात्रा। त तुमन ल मैं सादर निमंत्रण दे रहे हूँ कि हमर दाई ददा ल थोड़ा तरिया कना भगवान शंकर के मंदिर कना लेगे के प्रयास करहू, अइसे कहिके। त आयो भाई, अब एक एक दू दू पैसा देव घलो, बहुत अकन होइस पैसा ह। त ये दे आज वही दिन आ गे हे, हमर दाई, दाई छोड़ भाई, ददा ल सब कोई परघाय ल जाना हे, काबर ददा मोर बंटवारा हे। चलो ये दे सब झन ल निमंत्रण हे भैया, त हमन ल सादर नेवता हे मोर दाई ददा हो। चलो। ये मन मोला लेगही कि नहीं लेगे, कइसे लेगे, चलो। मोला समझ चलो, नहीं आय। तैयारी हो गया। चलो। अब आओ। ओए। त रहा तो ते गांव भर ला झारा झारा निमंत्रण दे घला गेस ओ। हाँ। त हमन परघाय ल जाथन, त सुन्ना सुन्ना थोरे जाबो या। त कइसे करबो? आई एक आध राम सत्ता भजन वजन गाना वो। अइसे? तया। ले चलो। बोल सियापति रामचंद्र की, बोल उमापति महादेव की, बोल गुरु घासीदास बाबा की, बोल संत और समाज की। चलो। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ। कइसे तरमर तरमर करन लागे सिया। देखे, सुते रहू। कतरा समय से मैं देखत हों, हैं? शांत, शांत, शांत। समय हो गे। शांति, शांति, शांति। कइसे, कइसे करथो तुमन, समझ में नइ आय मोला। अउ हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद मोहन। हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद मोहन। हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद मोहन। श्री कृष्ण गोविंद मोहन। ठीक, ठीक, ठीक। आय? ये अहू काय नियम हे? लाली बंदन। एक झी का गोड़ धोइस हे। अउ तुमन ये महूँ रंगत हव रे, वाह रे लाली बंदन वाला टूरा हो। एमा लाल वाला पीही। अउ तैं ह सफेद ना? हाँ। बेवकूफ टाइप के बात करत हे। ले चुपे रह, चुपे। आरती चलही। त तोर दाई ला? त तोला का करना हे गा? दाई ला, दाई ला, दाई ला। चुपचाप नइ रहस। बोलिए दादा महाराज की। अउ तोर दाई ला? ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश।